हरिओम नमो नारायण जय श्री। आज गुरु पूर्णिमा के शुभ अवसर पर आप सभी देवधाम से जुड़े हुए भक्तजनों का मैं बद्रीनारायण की इस पुण्य भूमि पर स्वागत करता हूं और आप सभी के सफलता के लिए तथा आप सभी की विद्या बुद्धि के लिए हम माता सरस्वती का अभिषेक करेंगे और उनसे कामना करेंगे आपकी सभी प्रकार की कामनाएं पूर्ण हो। नमो नारायण जय बद्रीनाथ हरि। पूजन से गुरु पूजन व्यास वगैरह करें। हरि ओम मां श्री गणेशाय नमः मस्तो प्रक्षाल्यां केशवाय नमः नारायणाय नमः माधवाय नमः प्राचम्यस्तो प्रक्षाल्या ऋषिकेशाय नमो नमः मस्तो प्रक्षाल्यां केशवाय नमः नारायणाय नमः माधवाय नमो नमः प्राचम्यस्तो प्रक्षाल्या ऋषिकेशाय नमो नमः। ओम अपवित्रः पवित्रो वा सर्वावस्थांगुपया स्मृतपुंडरीकाक्षं सभायाभ्यन्तरास्ति पुंडरीकाक्ष पुनाथ ओम पृथ्वीति मंत्रस्य मेरु पृष्ठे स्थलं छन्दः कूर्मो देवता आसने विनियोगः ओम पृथ्वीद्वयाकृता लोका देवी त्वं विष्णुनाकृता संचिताराय मां देवीं पवित्रं पुरुषात्मन प्रत्यय नमः आधार सत्य नमः ओम मानस्तो कृति मंत्रस्य कुत्सर्चिकी जगदी छन्दः एको रुद्रो देवता शिखा वन्दने विनियोगः ओम मानस्तो केतनये मान आयुष्मानो गोकुमानो स्ते कुरीरिकः मानो वीरानुभाविनो वजीर्य विक्मन्तः सतमित्वाह वामहे ओम चित्रोपिणी महामाये दिव्यतेजा समन्विते इष्टदेवी शिखा मध्ये तेजो बुद्धिं पुरुषसमये ओम तस्सीति लग्धारणम् ओम स्वस्ति न इन्द्रो वृद्धस्वाहा स्वस्ति लग्धम् ओम स्वस्ति न इन्द्रो वृद्धस्वाहा सिनः भूका विश्ववेदाः सरस्तारक्षो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्ददातु गुरुपूजनम् ओम नारायणं पद्मभवं वसिष्ठं शक्तिं च तत्पुत्रपराशरं च व्यासं सुगं गौडपदं महान्तं गोविन्द योगीन्द्रमथाच शिष्यं श्रीशङ्कराचार्यमथाच मध्वा पादं चास्ता मनकं च शिष्यं तन्त्रोटकं वार्तिककारमन्यान् अस्मद्गुरुं सन्ततमानतोऽस्मि श्रुते स्मृतिपुराणानामालयं करुणालयं नमामि भगवत्पादं शङ्करं लोकशङ्करं शङ्करं शङ्कराचार्यं केशवं बादरायणं सूत्रभाष्याकृतौ वन्दे भगवन्तो पुनः पुनः यद्वारे निखिलानि लिम्बपरिषत् सिद्धिं विदाहत्ते निशम् अस्मात् क्षीणसितं जगद्गुरुपदं नत्वात्रेप्तिं गताः लोकाः ज्ञानपयोधपाटलधुरं श्रीशङ्करं सर्वदं ब्रह्मानन्द सरस्वती गुरुवरं श्रीभास्करं गुरुवरं ध्यायामि ज्योतिर्मयं गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुर्गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्रीगुरुवे नमः। अखण्डमण्डलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः। श्रीभास्करं परं सुगतं केवलं ज्ञानमूर्तिं दन्तातीतं गगनसहितं तत्समस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलं विशलं सर्वद्विभीक्षाक्षिभूतां भावातीतां त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि। अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः। गुरुदेवताभ्यो नमो नमः। मन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि गुरुदेवताभ्यो नमो नमः। मन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि। हरिः ओम ओम स्वस्ति प्रार्थना हरिः ओम ओम स्वस्ति न इंद्रो वृद्धश्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तारक्षो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु श्रीकादस्वा मारुताः वृष्टिर्मातरः सुवञ्जावानो वेदसे गोजगमायाः अग्निर्जिह्वा मानवः सूरचक्षुः विषवेनो देवा अवसागमन्निह भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवा भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः स्थिरैरङ्गैस्तुष्टुवा पुंसस्तनूभिर्व्यासे महि देवाहितं ददायुः शतमिन्नु शरदोऽन्ति देवा जत्रा नक्षत्रा जरसन्तनूनाम् उतरासो यतरा पितारो भवन्ति मानो मदया श्रीरेखाता जुर्गन्तोः आदित्यजौरादितिरन्तरिक्षमदितिर्माता स पिता स पुत्रः विश्वे देवा अदितिः पञ्चजना अदितिर्जातमदितिर्जनितवम् चतो यतः समीहसे ततो नो अभयं कुरु सन्नः कुरु प्रजाभ्यो भयन्नः वसुभ्यः विश्वानि देव सवितर्जुरितानि परासुव भद्रं तन्न आसुव योः शान्तिरं तरिक्षागुं
शान्तिः पृथिवी शान्तिरापः शान्तिरोषधयः शान्तिः वनस्पतयः शान्तिर्विश्वे देवाः शान्तिर्ब्रह्म शान्तिः सर्वगुण शान्तिः शान्तिरेव शान्तिः क्षमा शान्तिरेधि ॐ शान्ति शान्ति शान्तिर्भवतु सर्वार्थ शान्तिर्भवतु ॐ श्रीमन्महागणाधिपतये नमः ॐ वाणीहिरण्यगर्भाभ्यां नमः ॐ सजीपुरन्दराभ्यां नमः ॐ उमामहेश्वराभ्यां नमः ॐ माता पितृचरणकमलेभ्यो नमः ॐ इष्टदेवताभ्यो नमः ॐ कुलदेवताभ्यो नमः ॐ ग्रामदेवताभ्यो नमः ॐ स्थानदेवताभ्यो नमः ॐ वास्तुदेवताभ्यो नमः ॐ एतत्कर्मप्रधानदेवतायै नमः ॐ सर्वेभ्यो देवेभ्यो नमः ॐ सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः ॐ सर्वेभ्यो गुरुभ्यो नमः अविघ्नमस्तु ॐ सुमुखस्य गदन्तस्य कपिलो गजकर्णकः लम्बोदरस्य विकटो विघ्ननाशो विनायकः धूम्रकेतुर्गणाध्यक्षो भालचन्द्रो गजाननः द्वादशैतानि नामानि यः पठेत् शृणुयादपि विद्यारम्भे विवाहे च प्रवेशे निर्गमे तथा संग्रामे संकटे चैव विघ्नस्तस्य न जायते लाभस्तेषां जयस्तेषां कुतस्तेषां पराजयः तेषामिन्दीवरस्यामो हृदयस्थो जनार्दनः तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपदेतेन्द्रियं स्मरामि सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणि नमोस्तुते अभीप्सितार्थं पूजितो यः सुरासुरैः सर्वविघ्नहरस्तस्मै गणाधिपतये नमः विश्वेशं माधवं तुण्डिं दण्डपाणिं च भैरवं वन्दे काशीगुहागङ्गां भवानी मणिकर्णिकां वक्रतुण्डमहाकाय सूर्यकोटिसमप्रभा निर्विघ्नं कुरु मे देवा सर्वकार्येषु सर्वदा ॐ लम्बोदरं परमसुन्दरमेकदन्तं रक्ताम्बरं त्रिनयनं परमं पवित्रम् उद्यद्दिवाकरनिभोज्ज्वलकान्तिकान्तं विघ्नेश्वरं सकलविघ्नहरं नमामि ॐ लम्बोदराय नमः विघ्नहर्ताय नमः अविघ्नमस्तु ॐ अविघ्नमस्तु वस्य सूर्यार्घं ॐ हरिः ॐ माघस्नेन सावर्तमानो निवेशयन्नमृतं मर्त्यं च हिरण्ययेन सविता रथेन देवो जातिभुवनानि प्रसन्ना सूर्याय नमः इदं दत्तं मर्यं नमामोमुद्वयं तमस्परि स्वः पश्यन्त उत्तरं मा देवं देवत्रा सूर्यमगन्मज्योतिरुत्तमम् ॐ उदुत्यं जातवेदसं देवं वहन्ति केतवः दिशे विश्वाय सूर्यम् ॐ चित्रं देवानामुदगादनेकं चक्षुर्मित्रस्य वरुणस्याग्नेः या प्राजा वा पृथिवी अन्तरिक्षगुं सूर्य आत्मा जगत् सुखस्य ॐ सख्यचुर्देव हितं पुरस्ता शुक्रमुचरता पश्येम सरदः सतं जीवेम सरदः शतगुं शृणुयाम सरदः शतं प्रभवाम सरदः शतमदीनाः श्याम सरदः शतं भूयश्रदः शतातां न्यासः शताताम् अक्षि पुष्पाञ्जलिं धेया सदा सवितमण्डलमध्यवर्ती नारायणः सरसिजासनसं निविष्टः केयूरवानमकरकुण्डलवान् क्रीटी हारे हिरण्यवयवपुरहृदसङ्कचक्रां भास्कराय नमः सूर्याय नमः इदं दत्तमर्घ्यं नमः मन्त्रपुष्पाञ्जलिं मन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि ॐ हरिः ॐ मा गणानां त्वा गणपतिं हवामहे प्रियाणां त्वा प्रियपतिं हवामहे निधीनां त्वा निधिपतिं हवामहे वसो मम आहमजानि गर्भधमा त्वमजासि गर्भधम्मा अम्बे अम्बिके बालिके न मानयति कश्चन सयत स्वकः सुभद्रिकाहं काम्पे लवासनिम् श्रीगणेशाम्बिकाभ्यां नमः मनोज्योतिर्जुगता मायस्य बृहस्पतिज्ञमिमं तनोतरिष्टं जगगुं समिमं ददातु विश्वे देवा सह्यमादयन्तामो प्रतिष्ठां गौरी गणेशाम्बिकाभ्यां नमः आगच्छ तिष्ठा वरदोभां ध्यायामि पुष्पास्त्रं समर्पयामि ओं पाद्योर्पाद्यं समर्पयामि अस्तोर् अर्घ्यं समर्पयामि मुखे आसनयामि सर्वाङ्गे स्नानार्थजलं समर्पयामि ओं सुजातो ज्योतिकान्तः सर्वभरूतमा सदस्वः वासो अग्ने विश्वरूपमुञ्चतगुंहसः वस्त्रं समर्पयामि वस्त्रो वस्त्रान्ते आचमनीयं जलं समर्पयामि ओं श्रीखण्डं चन्दनं दिव्यं गन्धाढ्यं मनोहरं विलेपनं सुरश्रेष्ठा चन्दनं प्रतिगृहीतां
ओम चंदनम समर्पयामि। ओम त्वां गंधर्वा अकानस्वामिन्द्रस्वा बृहस्पतिः कामो गदेशो मो राजा विद्वानस्मादमुच्यता गन्धानुलेपनं समर्पयामि। ओम विष्णुर्विष्णुर्विष्णुः श्रीमद्भगवतो महापुरुषस्य विष्णोराज्ञया पर्वतमानस्य अद्यसि ब्राह्मणो हिजतीये प्रारार्धे श्रीश्वेतवाराः कल्पे वैवस्वतमन्वन्तरे अष्टाविंशतितमे कलियुगे कलिवर्षं चरणे जम्बूद्वीपे भरतखण्डे भारतवर्षे आर्यावर्तेकदेशे उत्तराखण्डप्रदेशे चमोली जनपद अन्तर्गते नरनारायण पर्वतमध्ये स्थिते पञ्चशिलायोर्मध्ये भैरवी चक्रे स्थिते शुद्धोबद्रिकाश्रम नामकस्य पुण्यस्थाने माणा नामकस्य पुण्यग्रामे सरस्वती नामकस्य सरस्वती मंदिर नामकस्य पुण्यस्थाने सिद्धार्थी नामकस्य देह संवत्सरे उत्तरायणे नव वर्षा ऋतौ मासानां मासोत्तमे मासे आषाढ़ मासे शुभेशि शुक्लपक्षे पूर्णिमायां महापुण्यसुदितौ गुरुवासरानुतायां वृष्टिभद्र शुभ करणे भव शुभ करणे ऐन्द्रिय शुभ योगे विभिन्न विभिन्न नाम गोत्रस्य विभिन्न विभिन्न नाम यजमानस्य कश्यप गोत्रस्य मेधांस किशोर नाम कशम यजमानस्य कश्यप गोत्रस्य पोचराज तमांग रिश्ता तमांग रम्या तामांग मान्यता मांग नाम कश्या मम यजमानस्य भार्गव गोत्रस्य विनीता चौबे नाम कश्या कश्यप गोत्रस्य श्रीमती मालती बोधारे नाम कश्या काश्यपाशा गोत्रस्य कोटम राजू भासु शेषगिरिराओ कोटम राजू कल्याणी कोटम राजू नागशाही अनीश कुमार नाम कश्या भरवाजसा गोत्रस्य वेमुरपु श्री परहसि गोत्रस्य भारद्वाज गोत्रस्य काव्या पारीक नामकस्य कश्यप गोत्रस्य अलगेश प्रताप सिंह नामकस्य कश्यप गोत्रस्य कुंसविल्ला नामकस्य पक्षीचोट गोत्रस्य अस्मिदादास नामकस्य कश्यप गोत्रस्य रिंको नामकस्य जम्बू महर्षि गोत्रस्य श्वेता पार्थ सारथि नामकस्य अधरेसा गोत्रस्य श्रेष्ठ स्त्री नामकस्य कश्यप गोत्रस्य सतीश्वर नामकस्य अनिष्क चटर्जी नामकस्य मानवजीत सिंह नामकस्य नानकजीत सिंह नामकस्य गोलन गोत्रस्य सनवीर सिंह नामकस्य चितमन कौर नामकस्य कुशल गोत्रस्य वामिका कपूर नामकस्य अगस्त्य ऋषि गोत्रस्य युक्ति दिलीप सेंगानी नामकस्य अवनी दिलीप सेंगानी नामकस्य विष्णु गोत्रस्य कृष्णप्पा नामकस्य जयवर्धन नामकस्य गौरवर्धन नामकस्य विनुता नामकस्य कुत्सस गोत्रस्य प्रणव कुमार सुबोध शुक्ल नामकस्य सुबोध शिव कुमार शुक्ल नामकस्य प्रियल प्रणव कुमार शुक्ल नामकस्य कविशा प्रणव कुमार शुक्ल नामकस्य जयदेव हिरेंद्र कुमार दवे नामकस्य कुत्सस गोत्रस्य रिटा सुबोध शुक्ल नामकस्य कौशल गोत्रस्य विहान आदित्य नामकस्य श्रीवत्स गोत्रस्य कृष्ण अय्यर नामकस्य सानक ब्रह्मर्षि गोत्रस्य वल्लू वामसी कृष्ण नामकस्य सनगा ब्रह्मर्षि गोत्रस्य ललित रामवल्लूरी नामकस्य सानगा ब्रह्मर्षि गोत्रस्य ईश्वर अनगवल्लूरी नामकस्य सनगा ब्रह्मर्षि गोत्रस्य वमुना वल्लूरी नामकस्य कौशिक गोत्रस्य समरजीत तस नामकस्य सुधना शारदा साई नामकस्य सोनकजीत साई नामकस्य दिव्य बरुआ नामकस्य कपिल गोत्रस्य अंतीस कपिल त्यागी नामकस्य भारद्वाज गोत्रस्य ओमप्रकाश शर्मा नामकस्य भारद्वाज गोत्रस्य माहेश्वरी शर्मा नामकस्य कौशिका गोत्रस्य एन साई प्रशांति नामकस्य कश्यप गोत्रस्य अजिंक्य देशमुख नामकस्य कश्यप गोत्रस्य गौरव विजय देशमुख नामकस्य गैबी नामकस्य जो पीटर नामकस्य मार्क नामकस्य क्रिस्टोफ नामकस्य कश्यप गोत्रस्य नवमी पंत नामकस्य नीलम घंडियाल नामकस्य अवनी घंडियाल नामकस्य भारद्वाज नवल किशोर भारद्वाज गोत्रस्य नवल किशोर नामकस्य भारद्वाज गोत्रस्य गुड्डी देवी नामकस्य कश्यप गोत्रस्य भास्कर घंडियाल नामकस्य अलीमन गोत्रस्य रूपांक दस नामकस्य विधिमा दस नामकस्य लोधवंश गोत्रस्य कियारादवे नामकस्य अलीमल गोत्रस्य अमलेन्दुसेन नामकस्य अजीतासेन नामकस्य कमलेन्दुसेन नामकस्य कौशिक गोत्रस्य सुविधा बालकृष्ण सोहानी नामकस्य कौंडिल्य गोत्रस्य सर्वे उत्पाता नामकस्य शिवा गोत्रस्य शिवा कुमार नामकस्य कश्यप गोत्रस्य काशीनाथ कर्माकर नामकस्य कश्यप गोत्रस्य आबा कर्माकर आहना कर्माकर अमलान कर्माकर प्रियंका कर्माकर अनिला कर्माकर शर्मिला कुशाल पाटिल नामकस्य पांडुबुल गोत्र सिंगा राशि अप्पा नक्षत्र रविकुमार गल्लम नामकस्य
चामुंडा गोत्रस्य विनय कुमंदराय नामकस्य कृष्ण विनय कुमंदराय नामकस्य कुंभला गोत्रस्य उषा रमेश चंद्र नामकस्य क्रिश्चियन गोत्रस्य डैनी माहेर नामकस्य अत्रि गोत्रस्य श्री पीयूष महादेव कुर्के नामकस्य कश्यप गोत्रस्य रोहित दीपक मध्यान नामकस्य कीर्तिमखिजा नामकस्य गुंजन रोहित मध्यान नामकस्य युगांश महेश बलेचा नामकस्य वशिष्ठ गोत्रस्य माताजी नामकस्य अत्रि गोत्रस्य दक्षिण नामकस्य ऋतुगोत्रस्य प्रसाद नामकस्य कुलश्च गोत्रस्य लाटा नामकस्य मरीचि गोत्रस्य दरिया नामकस्य ऋतुगोत्रस्य मक्षिम नामकस्य गर्गाचार्य गोत्रस्य प्रसादने हेत नामकस्य गर्ग गोत्रस्य शिवी सुहाने नामकस्य हरितास गोत्रस्य अस्वार्थ गोरंतला नामकस्य हरितास गोत्रस्य अनिता नेषाधाम नामकस्य हरितास गोत्रस्य भार्गव ऋषिल नामकस्य हरितसा गोत्रस्य रश्मिल गोरंतला नामकस्य कश्यप गोत्रस्य जयदीप लोहाना नामकस्य अंशुल्लाइकर नामकस्य अर्जुनलाइकर नामकस्य वशिष्ठ गोत्रस्य आशीष वेंकट संगी नामकस्य रुक्मणी देवी सगी नामकस्य पृथ्वी लक्ष्मी सगी नामकस्य आशीष सगी नामकस्य कश्यप गोत्रस्य विश्वनाथ पाशावान नामकस्य विभिन्न विभिन्न गोत्रस्य भिन्न भिन्न नामनामयमानस्य समस्त कामना सिद्ध्यर्थम मां भगवती सरस्वती कृपा आशीर्वाद प्राप्त्यर्थम विद्या बुद्धि प्राप्त्यर्थम व्यापार विद्धि प्राप्त्यर्थम अहम यथाशक्ति मां सरस्वती देवी कृपा आशीर्वाद प्राप्त्यर्थे पूजन कर्मम अहम करिष्यामि जाग्रतो दूरम उदय दैवम तरिष्ठे दूरम गमम ज्योतिकां ज्योतिरेकम तन्मे मनः शिव संकल्पमस्तु। ओम लक्षम मनु मदन पदय प्रिया अधूकतसो पदस्वभानभो प्राणविष्टया मतुजो वागुंधपो हरि अक्षतो पूर्वामि ओम अकभूः प्रथमो गतवं पुष्पवतिः वसुवरीः यस्वा इव भविष्यरीः रुदः पारौष्णवः पुष्पेनं करोमि ओम धूपम मंत्रा परिकल्पयामि हस्तप्रक्षालकं नैवेद्यं हस्तप्रक्षालकं नैवेद्यं ओम नाभ्या आसीनं परीक्षावंसी स्नार्योः समवर्तत अभ्याम्भो मृदुसः तोत्राततामुकान् अकल्पवन्म नैवेद्यमेर्यामि नैवेद्यान्तो आस्मर्यं जलं समर्पयामि यंसीविशेषर्घ्यम् ओम रक्ष रक्षा गणाध्यक्ष रक्षपादो रक्षक भक्तानां भवन्तर्ता प्राताभो राणवात् वमातो पापुण्डो साडवातग्रजप्रभो वरदस्पन्दरं देहि वाचितं वाचितासव अनेन सफलार्घेण वरदो सुहृदाम ओम विशेषर्घ्यं समर्पयामि श्रीगणेशाम्बिकाभ्यां नमः अथ श्रीपुष्पाञ्जलिं ओम विघ्नेश्वराय वरदाय सुराप्रियाय लंबोदराय सकलाय जगद्धिताय नागामगाय सुतियाभूषिताय गौरीशुताय गवनाथ नमो नमस्ते भक्तार्थिनाशमकराय गणेश्वराय सर्वेश्वराय सुबोधाय सुरेश्वराय विद्याधराय विकटाय च वामनाय भक्ता प्रसन्नवरदाय नमो नमस्ते श्रीश्वरं सुकृतिनां भवनेशलक्ष्मी पापात्मनाभिजयामिदयेषु बुद्धि श्रद्धा सतां कुलजनप्रभवात्मलज्जा तां त्वां नतः स्म परिपालय देवि विश्वं वन्दे ग्रहणस्तुभ्यं सदं मोदकप्रिया निरनिवरं कुरु वा सर्वकार्येषु सर्वदा अनुपूज्यासि गौरी गणेशाम्बिकाभ्यां प्रियन्तां नम नमृष्टाञ्जलिं समर्पयामि मंद्रोत्साहं समर्पयामि ओम नागस्नेन रवसा वर्तमानो निवेशवन्नमृतं मर्त्यं च उदं जयेन सविता रतो रामो जातु अनामुपसन्न सूर्याय नमः ओम
देवा सपत्नवं सुवत्वं चत्राय महते वहतो दानरावायो वसेन्द्रियाय ममुख्यपुत्रमुख्य ऋषयो तवोमि रावातो नोस्माकं ब्राह्मणाना वां भोमाय नमः चतुर्पतिः विपुत्रा अवन्म अपादुनो पादुंसि जुम्बतीयं वां स्थापयामि ओम प्रत्यसाप्नोतपि जाग्रहीतमिष्टापूर्ते सगुं सृजेता भवन्ता भवत्यो अद्युतरस्मिन् विश्वे देवायजमानस्य सीदतां बुद्धाय आवाहयामि ओं बृहस्पतो अभिययो अरिहादिजनतिधापि गतुमत्यमूर्तो स्वधीरयुक्षवसरिसप्रजापस्मातु द्रविणं देहि ब्रह्म ओं बृहस्पतयो नमः आवाहयामि ओं मन्दात्वैसुतो वसन् ब्रह्मणा व्यपिवक्षित्रं भवः सोमं प्रजापतिः इतेन सत्यमिन्द्रियं निपानभु रुद्रमं वसं मुखेन्द्रियमुतं प्रयोमितं नभो शुक्राय नमः आवाहयामि ओं तन्नो देवी रविष्टवः भवन्तु भवो संजोरविश्रवं पुरः ओं शनिश्चराय नमः आवाहयामि ओं कयानचित्रा भुवभूति सदा विदः सखा कया सतिष्ठवा वितां बाहवे नमः आवाहयामि ओं केतं किलवं नको पवो पेशो मृगा अपेशो सामुखविरजा वतां केतो नमः आवाहयामि स्थापयामि ओं नमो भूतजगतामादस्य बृहस्पतिमिमं तनो गरिष्ठं यज्ञपुंसमिमं ददातु सो देवास उहमादयन्तामो प्रतिष्ठां नवरादेवताभ्युर्मा आगच्छातिष्ठावो भवां नवरादेवताभ्युर्मा ब्रह्मा मुरारी त्रिपुरान्तकारी भानुतसी भूमिसुतो बुधश्च पुरोष्पशुक्रः पनुराहुतेतवः सर्वेग्रह शान्तिग्रहवन्तु नगरादेवताभ्यो दयामि पुष्पाश्रम समर्पयामि पाद्योर्पाद्यं समर्पयामि हस्तोरयं समर्पयामि मुखीया कुर्यामि प्रभां पुष्पानार्घ्यं समर्पयामि ॐ सुजातो ज्योतिकान् ओम सुजातो ज्योतिकांचः सद्भवरूथमासवत्सः वासो वग्नो विश्वरूपमिं चतुर्वागं असः वस्त्रं समर्पयामि ओं वस्त्रो वस्त्रान्ते आत्मनियं जलं समर्पयामि ओं श्रीखण्डं चन्दनं दुग्धं गन्धार्थं समरोहरम् विजयपरं सुरश्रेष्ठा चन्दनं प्रतिक्रियतां चन्दनं समर्पयामि ओं स्वाङ्गं गर्वा आकामस्वामिं दृष्ट्वा बृहस्पतिः कामो करेषु राजा विद्वां स्वादमुच्यत गन्धानुमोदनं समर्पयामि ॐ भक्षन्नमे मदन्तभुवप्रिया अभूकटको कटकभानवो विप्रामविष्टव नतीजो वाद्यन्द्रपूरयक्षते पूजयामि ॐ कविः प्रतिनो भगवन् पुष्पमतिः प्रसूवरीः अश्वा इव सवित्वरी वीरुवः तारविस्मयः पुष्पेनं करोमि ॐ मनसारूपं परिगयामि मनसा दीपं दर्शयामि हस्तप्रक्षालकं नवोद्यं नाभ्या आसीदन्तरिक्षभं शेष्णोर्गोः समभ्राङ्गो निर्दिशः सोत्र तथालोकान् अकल्पं मन्दवित्वमेव्यामि ओं प्राणाश्वापानाश्वापानाश्वापानाश्वामभूमभूपामनुत्रापोषणं पुनः स्मर्यं गुणं समर्पयामि ओम सूर्य सौर्यमथेन्दुरुच्च पदवीं सन्मङ्गलं मङ्गलः सम्भूतं च भुजो गुरुतां शुक्रः सुखं संसनि राहो बाहुबलं करोतु सौतं केतुः कुलाशोमतिं नित्यं प्रीतिकराभवन्तु ममतो सर्वोनुकूलावः अनया पूज्यसी नवरादेवताभ्यो प्रियन्तां नमामि पुष्पाञ्जलिं मंत्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि ओं श्रीसोऽस्मात्पिताम्बां गौरी पद्मा शशीमेधा सावित्री जया देवसेना सदा स्वाहा मातरः लोकमातरः उपरि पुष्यता पुष्पे आत्मनः कुलदेवता गणेशेनाधिकायेता विद्वपूज्या ससोसारो ॐ मामनो गोदरजुगतामायस्य बृहस्पते यज्ञमिमं तनो प्रविष्टं यज्ञमिं समिमं ददातु स्वे देवास उहमादयन्तामो प्रतिष्ठा ॐ षोडशमातृकाय नमः आगच्छा पुष्पा वर्धो भवा ॐ
अचूर्यां ध्यायामि विश्वासं समर्पयामि पाद्यों पाद्यं समर्पयामि स्तोत्रं विश्वासयामि सर्वाङ्गीष्णानार्जनं समर्पयामि ॐ तुजातो ज्योतिकान्तः पौर्णवरूथम सर्वस्वः वासो विश्वरूपमुं चतुर्भुजं हसः वस्त्रं समर्पयामि वस्त्रो वस्त्रान्ते आश्रयं जलं समर्पयामि ॐ श्रीखण्डं चन्दनं दिव्यं गन्धाढ्यं सुमनोहरं विलेपनं पुरस्कोष्ठाचन्दनं प्रतिगृतमं चन्दनं समर्पयामि ॐ ताङ्गं दर्वा अकरस्व लिङ्गस्वा बृहस्पतिः तामोकदेशो मोरापामुपा गन्धानुलेपनं समर्पयामि ॐ दक्षं नमोनवं तजवप्रिया अधूकतस्ते कतस्वधा नमो वित्राणविषय मतीजो जान्विन्दतो हरियक्षितोष पूजयामि खगुहो प्रभुनो गणवन् पुष्पवतिः रसूवरिः अश्वा इव सजित्वरीवीरुदः पारमुष्णवः पुष्पेलं करोमि रूपं लिङ्गा परिकल्पयामि ॐ अमोर्जो प्रजोतिरग्निः स्वाहा सूर्यो ज्योतिर्ज्योतिः सूर्यः स्वाहा अग्निर्वर्चो ज्योतिर्वर्चः स्वाहा सूर्यो वर्चो ज्योतिर्वर्चः स्वाहा ज्योतिः सूर्यः सूर्यो ज्योतिः स्वाहा प्रत्यक्षदीपं दर्शयामि हस्तप्रक्षालकं नवोद्यं आसीदं अर्चवं शीष्ण समवर्धक शब्दाङ्गो निर्दिशः सोत्रा तथा लोकान् अकल्पयन्नां नैवेद्यं नैवेद्यान्ते आस्मनीयं जलं समर्पयामि ॐ प्राणाय स्वाहा व्यानाय स्वाहा समानाय स्वाहा उदानाय स्वाहा मध्यपामुत्तरापोषणं पुनः आस्मनीयं जलं समर्पयामि श्री पुष्पाञ्जलिं गौरी पद्मा सचीमेधा सावित्रीः विजया देवसेना सुजा स्वाहा मातरः लोकमातरः द्वितीः पुष्टि तथा तुष्टिः आत्मनः कुलदेवता गणेशेनाभिता वोका उज्जपूजा ससोरसा ॐ षोडशमातृकायै नमः मन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि अनया पूजया श्री षोडशमातृका देव्यै प्रियन्ताः नमः ओम श्री लक्ष्मी नमः आवाहयामि ओम श्री शते लक्ष्मी शपत्रावहो राघोपारूपमसुधा व्याप्तं महाविणं मुखाणामुम्मैकाणा सर्वलोकं मैकाणं श्रियसौक्लक्ष्मीसौता समस्तदेव्यो नमः समस्तदेव्यो नमः आवाहयामि आगच्छातिष्ठा वर्गे भुवन् वसोः पवित्रमसि सतभार वसोः पवित्रमसि सतभारं बहुस्वाबहुकामुनान्तो वसोः पवित्रेण सतभारेण कृत्वा कामदर्शः सूर्धारः समर्पयामि रमणीया पूजा श्री सरस्वती नमः प्रियन्तां नमः ॐ ओंकारं दण्डसं ओम ओंकारं बिंब संयुक्तं नित्यं ध्यायन्ति योगिनः कामदं मोक्षदं च वा ओंकाराय नमो नमः अवापुन्नविस्पर्यस्यार्थयोश्च न विद्यते नमन्ति देवताः सर्वानकारं तं नमाम्यहम् ॐ धनो देवरजोगपामादित्यबृहस्पतिर्यज्ञाभूमं धनो बहुतं यज्ञगं साभूमं दधातर्षो गोराजमाधवं पापो प्रतिष्ठाम् ओंकार स्वस्तिभवः आवत्स्यातिष्ठा वर्गो भवान् पाद्योर्पाद्यं समर्पयामि अस्तोर्घ्यं समर्पयामि आश्रिष्यामि कुलाङ्गुष्ठानात् जलं समर्पयामि सुजातो ज्योतिकान्तः सम्भवरु रामासभक्तः वासो अग्ने विश्वारूपाणं तत्वावं हसः वस्त्रं समर्पयामि वस्त्रो वस्त्रान्ते आश्रयं गुणं समर्पयामि ॐ श्रीखण्डं चन्दनं गन्धाढ्यं मनोहरं विलेपनं पुरस्कोष्ठा चन्दनं प्रतिगृह्यतामं चन्दनं समर्पयामि ॐ प्राङ्गं भगवा अखनस्वामिं यस्यापि हस्पतिः रामोखदेशो मोरावामुच्यत गन्धावलेपनं समर्पयामि ॐ भक्षं नमो भगवन्तजगप्रिया अभोखभक्तोखभस्वभानवो विप्रानविष्टयान्वतेजो जाम्बुन्वतो हरि
ओम भवामि ओम खभूः प्रथिनो गतवं पश्चावतिः रसुवरिः यस्याभिवसायितवारि विष्णवः ओम पुष्पोलङ्करोमि ओम मनसादीपं परिकल्पयामि ओम अग्निर्ज्योतिर्ज्योतिरग्निः स्वाहा सूर्योतिः सूर्यः स्वाहा अग्निवर्तो जो परवर्तः स्वाहा सूर्यो वर्तो जो परवर्तः स्वाहा ज्योतिः सूर्यः सूर्यो ज्योतिः स्वाहा प्रत्यक्षीकं पश्यामि हस्तप्रक्षालकं नैवेद्यं हस्तप्रक्षालकं नैवेद्यं नाभ्यासि अन्तरिक्षं कृष्णजकामवर्जाता तज्ज्ञानो नभुषः पुत्रादकालोकान् आकल्पयन्न ओम भविष्यन्ते आत्मनियं जलं समर्पयामि ओम प्राणाय स्वाहा अपानाय स्वाहा व्यानाय स्वाहा समानाय स्वाहा उदानाय स्वाहा मध्ये मध्ये काम्यं उत्तरापूर्णं पुनः आत्मनियं जलं समर्पयामि ओम ओंकारदाभ्यो प्रियन्ताहं नमः मन्त्रस्वाञ्जलिं समर्पयामि ओम भक्षः पद्मंधनोस्कुण्डकां दण्डं शक्तिमसिं चर्मजलजं घण्टासुराभाजनं शूलं पांशुकर्तमोज्योतिं हस्तपसं नानन सेवेः हमः लक्ष्मीं जरोः जगत्पां बद्रीः भगवान् विष्णुः बद्रीः गरुडध्वजा बद्री पुण्डरीकाक्ष बद्री नारायणो हरिओं शान्ताकारं जगपचयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभोज्वानुगम्यं वन्दे विष्णुभगवानं सर्वलोकैकनाथकम् ॐ लक्ष्मीनारायणाभ्यां नमः आवाहयामि ॐ नमो बृहस्पतिर्यज्ञामिमं तमोपरिष्टं यज्ञं तमिमं दधातोऽसो देवास इह माधवं तामोपरिष्टं लक्ष्मीनारायणाभ्यां नमः आगच्छ आतिष्ठ आवर्धभवाम् जायामुत्पात्रं समर्पयामि पाद्योर्पात्रं समर्पयामि हस्तौर्वर्गं समर्पयामि मुखयात्रीं समर्पयामि सर्वाङ्गे स्नानार्जलं समर्पयामि सुजातो ज्योतिकान्तः सर्वरूपमसदत्वः वासो गगनोपरूपमुं चतुर्भुजं हसः ॐ लक्ष्मीनारायणाभ्यां नमः वस्त्रान्ते आत्मनियं जलं समर्पयामि ॐ चन्दनस्य महापुण्यं पवित्रं पापनाशनं आपदाहरते नित्यं वन्दनं प्रतिक्रियतां चन्दनं समर्पयामि ॐ त्वां गन्धर्वा आसनस्व इन्द्रस्व बृहस्पतिः त्वां भजे सोमो राज निर्वाणसमाधामुच्चता गन्धान् लोकनं समर्पयामि ॐ भक्षं नमो भदन्तजवभ्रुवादूखवस्तो गपस्वभानवो विपरानविष्टय मतीजो जान्विन्द्रपो हरि ॐ भक्षते पूजयामि ॐ नभरीः प्रधिमो यदवन्तस्पवतिः प्रसूहरिः अथवा इव सदित्तरीरुदः पारैष्णवः ॐ पुष्पोदं करोमि ॐ धूपं मनसा परिकल्पयामि ॐ ज्योतिर्ज्योतिरग्निः स्वाहा सूर्यो ज्योतिर्ज्योतिः सूर्यः स्वाहा अग्निवर्चो ज्योतिर्वर्चः स्वाहा सूर्यो वर्चो ज्योतिर्वर्चः स्वाहा ज्योतिः सूर्य सूर्यो ज्योतिः स्वाहा और प्रत्यक्ष दीपं दर्शयामि हस्तप्रसारकं नैवेद्यं नाभ्यासीबन्धर्घं कृष्णयोः समवर्तपापभ्यां भोमर्मितः गोत्र तथा लोकान् अकल्पयं न नैवेद्यं निर्यामि नैवेद्यान्तो वाक्यं समर्पयामि प्राणाय स्वाहा अपानाय स्वाहा व्यानाय स्वाहा समानाय स्वाहा उदानाय स्वाहा मध्ये मध्ये पाण्यमुत्तरापोषणं पुनः आत्मनियं गुणात्मनियं समर्पयामि ॐ मनसि पुष्पाञ्जलिं ॐ देवी प्रपन्नास्तु हरे प्रसीद प्रसीद मातौ जगतो कुलस्य प्रसीद विश्वेश्वरि पाहि विश्वं त्वमीश्वरी देवी चराचरस्य ॐ ब्रह्माणि कमलेन्दु सौम्यवदनां
माहेश्वरी वया कौमारी पुदर्पनाथनकरीं चक्रायुधावस्त्रीं वाराही घनघोर घुरघुरमुखीं चन्द्री च वज्रायुधा चामुण्डा गणनाथरुद्रसहितां रक्षन्तु मां सर्वदा भावावनं नमस्कृत्यां रंसमरुत्तमं देवीं सरस्वतीं वादं ततोजयनुगुणैदं लक्ष्मीनारायणाभ्यां नमः मन्त्रस्वाहाञ्जलिं समर्पयामि मनुया पूज्या श्रीलक्ष्मीनारायणाभ्यां प्रियन्तां नमः मनुया पूजा श्रीलक्ष्मीनारायणाभ्यां प्रियन्तां नमः ओम घंटाः सूरहनानि शंखं कले चक्रं धनुः सायकं हस्ताब्ज जगतीं भ्रमान्तविलसा चैताञ्जतुल्यप्रभां गौरीः देहसमुद्भवाति जगताः पावभूतामः पूर्वामत्र सरस्वती मरुभजे कुम्भाविधत्यर्जिनी ओम महासरस्वत्यै नमः आवाहयामि ओम मनोजोतिर्युगतामादित्य बृहस्पतिर्यज्ञमिमं तनोत्वरुष्टं यज्ञपुंसमिमन्धरा परस्वेजोराकर्हमादयन्ताम प्रतिष्ठा ओम महासरस्वतीभ्यो नमः ओम महासरस्वतीभ्यो नमः आगच्छातिष्ठा वरदो ओम महासरस्वतीभ्यो नमः आगच्छातिष्ठा ओम सुजातो ज्योतिकां सहस्रभवरूपमसदस्वः व्यासो वग्ने विश्वारूपामुं चत्वारं असः वस्त्रं समर्पयामि ओम वस्त्रं समर्पयामि ओम सुजातो ज्योतिकां सहस्रभवरूपमः स्वः वासो ज्ञेष्ठोमसा वस्त्रं समर्पयामि वस्त्रोवस्त्रान्तो आचमनीयं जलं समर्पयामि वस्त्रं समर्पयामि वस्त्रोवस्त्रान्तो आचमनीयम् आत्मनियं जलं समर्पयामि ओम हिरण्यगर्भः समवदपातो वापः पतिरेकासीत तदाधारं जामुते मां प्रचोदेवाय हवितारुगोमं द्रव्याणि समर्पयामि ओम सुगन्धिद्रव्याणि समर्पयामि ओम श्रीखंडं चन्दनं दिव्यं गन्धाहर्वं समनोहरं विलेपनं सुरश्रेष्ठा चन्दनं दिगेतं मा सरस्वत्यै नमः चन्द्रं समर्पयामि ओम तां गन्धर्वापरस्वामिन्द्रस्व बृहस्पतिः त्वामोपदे सोमो राजावस्वागमित्रां गन्धद्वारामुरादर्शां नित्यपुष्टां करीक्षणीम् ईश्वरीं सर्वभूतानां तामिहो बभ्यस्य मा सरस्वतीदेव्यै नमः वन्दं समर्पयामि ओम क्षन्नमे मदन्तजवप्रिया अधूखतस्थो घपभवानवो विप्राणविभवामपि जो जान्विन्वपे हरि ओम महासरस्वतीदेव्यै नमः अक्षते पूजयामि ओम महरीः रतिनो धन्वन् पुष्पवतिः वसुवरीः अश्वाइव सवित्वरी वीरुजः महावैष्णवः महासरस्वतीदेव्यै नमः पुष्पोलं करोमि ओम धूपं मनसा प्रकल्पयामि ओम अग्निजो धृज्योतिरग्निः स्वाहा सूर्यो ज्योतिर्ज्योतिः सूर्यः स्वाहा अग्निर्वर्चो ज्योतिर्वर्चः स्वाहा सूर्यो वर्चो ज्योतिर्वर्चः स्वाहा ज्योतिः सूर्यः सूर्यो ज्योतिः स्वाहा प्रत्यक्षदीपं दर्शयामि हस्तप्रचालकं नैवेद्यं मां नाभ्या आसीदन्तरिक्षं चेष्टायाः समवर्तपत्याम्भो मृदिशः सोत्रापतालोकान् अकल्पयन् चतुरुखेण हविषादेवाजन्यमतन्वता वसन्तो चासी भावन् प्रीतमहासरपविः सप्ताश्वासन् परिधयश्रीः सप्तपविधः पिताः देवाजन्यन्तन्वाना आपदनन् पुरुषं प्रसन्न जग्नेन जग्नवयजं तदेवास्तानि भौमाणप्रथमान्य सन्नातो हनाकं महिमानः सचम्पद्रपूर्वे शाब्दाः सन्ति देवाः ओम मा सरस्वतीदेव्यै नमः नैवेद्यं निवेदयामि नैवेद्यान्ते आस्मनीयं जलं समर्पयामि प्राणाय स्वाहा पानाय स्वाहा व्यानाय स्वाहा समानाय स्वाहा उदानाय स्वाहा पाद्यमुद्राभूषणं पुनः आस्मनीयं जलं समर्पयामि श्रीपुष्पाञ्जलिं ओम देवी प्रपन्नार्तिहरे प्रसीद प्रसीद मातौ जगतोऽखिलस्य प्रसीद विश्वेश्वरि पाहि विश्वम्
त्वमीश्वरी देवी चराचरस्य ॐ घण्टासूलहराणि शङ्खं सभे चक्रं धनुतावकम् हस्ताः प्रोजवतीं धरां बहुवसा सीतान्तितो वक्त्रः गौरीः देहसमुद्भवाति जगतामाधारभूताः पूर्वामत्र सरस्वती मनुवरे कुम्भादितो व्याजिनीम् हरिया पूज्या श्री षष्ठी देव्यो नमः मंत्रिकांजलिं समर्पयामि। हरिया पूज्या श्री सरस्वती देव्यो प्रियन्तां नमः। हरिया पूज्या श्री षष्ठी देव्यो प्रियन्तां नमः। वरुणं ओम अष्टवर्णामिति पंचवर्षस्य श्रीसूक्तस्य श्री आरण्यकर्दमस्य क्लीता इंदिरा सुधारिसयः श्री अग्निदेवता आद्यस्वानुष्ठुप्छन्दः कासो स्मितप्रियति छन्दः तन्वां प्रभासा भवति सुच्छन्दः अत्यावाह वस्तारा पंक्तिच्छन्दः ऋणानि बीजानि स्वराः सत्तयः बिन्दुकीलकं ममाभीष्टा सिद्ध्यर्थ धनधान्य सकल समृद्धि श्री महालक्ष्मी महासरस्वती प्रीति द्वारा चतुर्विध पुरुषार्थ संपत्तये श्री सूक्त महामंत्र पाठे विनियोगः। ओम हिरण्याय नमः मुष्टिकाभ्यां नमः चंद्राय नमः पृथ्वीभ्यां नमः रजस्त्राय नमः मध्यमाभ्यां नमः हिरण्यस्त्राय नमः अनामिकाभ्यां नमः हिरण्यजाय नमः कनिष्ठिकाभ्यां नमः हिरण्यवर्णाय नमः कर्तकनिष्ठाभ्यां नमः ओम हिरण्यवर्णाय नमः हृदयाय नमः चंद्राय नमः सरस्वतीस्वाहारस्वाय नमः शिवाय हिरण्यस्त्राय नमः कवचाय नमः हिरण्यजाय नमः हिरण्यवर्णाय नमः अस्त्रावहतौ मजलैकाध्यानं मां सिन्दूरारुणविग्रहां त्रिनयनां माणिक्यमौलिस्फुरत्ताराः नायकशेखरान्तर्मुखी मापीनवक्षोरुहां पाणिः पूर्णरत्नशतकं रक्तोत्पलं निप्रतिं सौम्याहं रत्नघटस्थरक्तचरणां ध्याये पराहमम्बिकां हरिः ओम हिरण्यवर्णां हरणीं सवर्णवस्त्रजां चन्द्रां रम्मयीं लक्ष्मीं जातवेदो आवह ताम् आवह जातवेदो लक्ष्मीः मनुपगामिनीं पुष्यां हिरण्यं बिन्दोऽयं कामस्त्वं पुरुषामहम् अश्वपूर्वां दशमध्याम् अस्तिनादप्रमोदिनीं श्रियं देवीं भद्रय्ये श्रीर्मादेवीसुतां तां सोऽस्मिता हिरण्यप्रकारामार्गां पुत्तां तर्पयन्तीं पद्मे स्थितां पद्मवर्णां तामिह बभ्वये श्रियं चन्द्रां प्रभासां महसादलन्तीं श्रियं लोके देवदुष्टामुदारां तां पद्मनेमीं शरणं प्रपद्ये अलक्ष्मीर्नो नश्यतां त्वां विणे आदित्यवर्णो तपसोऽधिजातो वनस्पतिष्ठो वृक्षोतमिल्वः तस्य फलानि तपसार्वन्तु या अन्तराजा शुभा या अलक्ष्मीः उपकुमादेवसकः कीर्तिश्रवण्यासः प्रादुर्भूतोऽस्मि राष्ट्रेऽस्मिन् कीर्तिमुद्यं ददातु मे चित्तपासामनां अलक्ष्मीं नाशयाम्यहम् अभूतिम् असमृद्धिं च सर्वां निर्णदमे गृहात् दम्पद्वारां दुराधर्षां नित्यपुष्टां परेषणीं ईश्वरीं सर्वभूतानां तामिह बभ्वये श्रियं मनसः काममाकोतिं वाचः सत्यमसीमहि पशूनां लोभमन्युष्य मैश्रीः श्रयतां यशः कर्दमेन प्रजाभूता मयि शम्भव कर्दम श्रियं वासयमेकुले मातरं पद्ममालिनीम् आपाहिजन्तु स्निग्धानि चिक्लीतावसमे गृहे दिशदेवी मातरं श्रियं वासयमेकुले आद्रां पुष्करणीं पुष्टिं पिङ्गलां पद्ममालिनीं चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो आवह आद्रां गृहकरणीं यष्टिं सुवर्णां हेममालिनीं सूर्यां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो आवह ताम् आवह जातवेदो लक्ष्मीः मनपगामिनीं यस्यां हिरण्यं प्रभूतं गावो दास्योषां बिम्बोऽयं पुरसामहं वासुतिः प्रतो भूता जुहुयादातिमन्महं सुक्तं पञ्चदशं च श्रीकामः सहितं वदेत् हरिः ओम मा सरस्वती नमः मा लक्ष्मी नमो नमः ओम श्री सरस्वत्यै नमः हरिः ओम सहसास्पतिमद्भुतं प्रियमिन्द्रस्य काम्यं सनिन्मेधामयासिसं स्वाहा यां मेधां देवगणाः पितरश्चोपासते
तया मामद्यमेधयाग्ने मेधाविनं कुरु स्वाहा मेधां मे वरुणो मेधाग्निः प्रजापतिः मेधामिन्द्रश्च वायुश्च मेधां धातानुदात मे स्वाहा इदं मे ब्रह्मचक्रं चोरे श्रियमस्रुतां मयि देवाः ददतु श्रियमस्रुताम् उत्तमाः पश्यते स्वाहा मेधादेवी समानाः न आगाः विश्वासी मन्त्राः समनस्यमानाः त्वया दिष्टानुगमानाः विरक्ताः ब्रह्मप्रदेन् विदथेषु वीराः त्वया दुष्टर्षिभिर्भवति देवी त्वया ब्रह्मा गदसीर्गत्वया त्वया दुष्टश्चित्रम् विन्दते वशुषाणो निजस्पत्रमिनो न मेधे मेधाम् इन्द्रो ददातु मेधां देवी सरस्वती मेधां मे अस्मिना वा विभावाः भक्तां पुष्करस्य वा अप्सरासु च मेधाः गन्धर्वेषु च यन्मनः देवीं मेधा सरस्वती सामां मेधासुरभिर्जितां स्वाहा आमां मेधासुरभिर्विश्वरूपा हिरण्यवर्णा जगती च रम्या ऊर्जस्वतीः कवचा पुन्दमानाः सा मां मेधा पुत्रधीकाम् सुसन्ताम् हरि ओम् अस्य श्रीवेदाः सूक्तम् हरि ओम् तत्सत् ॐ सदसा परिमत्कृतं प्रियमित्रस्य काम्यं सनिमेधामयायुषं स्वाहा यां मेधां देवगणाः उदरश्चोपासते तया मामद्यमेधयाग्ने मेधाविनं कुरु स्वाहा मेधां मे वरुणो ददातु मेधाग्निः प्रजापतिः मेधामिन्द्रस्य वायुश्च मेधां धातानुदातु मे स्वाहा इदं मे ब्रह्मचक्रं चोहे श्रियसुताम् मयि देवाः ददतु श्रियमुत्तमाः पश्यते स्वाहा मेधादेवी समानाः न आगाः स्वाती भद्राः समनस्यमानाः त्वया दुष्टानुगमानाः विरुक्तान् ब्रह्मत्वदेऽन्यथेषु वीराः त्वया दुष्टरिसिभिर्भवति देवी त्वया ब्रह्मा गदस्तीर्णत्वया त्वया दुष्टश्चित्रं विन्दते परितानो यशस्पुत्रविनो न मेधे मेधाम् इन्द्रो ददातु मेधां देवी सरस्वती मेधां मे अश्विना विभावा भक्तां पुष्करस्थया अप्सरासु च मेधा गन्धर्वेषु च यन्मनः देवीं मेधा सरस्वती सामां मेधासुरभिर्विहतां स्वाहा आमां मेधासुरभिर्विश्वरूपा हिरण्यवर्णा जगती च रम्या ऊर्जस्वती पयसा पुण्यमाना सामां मेधासु ॐ श्री सरस्वत्यै नमः हरि ओम् सहसास्पतिमद्भुतं प्रियमिन्द्रस्य काम्यं सनिमेधामयाशिषं स्वाहा यां मेधां देवगणाः पितरश्चोपासते तया मामद्यमेधयाग्ने मेधाविनं कुरु स्वाहा मेधां मे वरुणो ददातु मेधाग्निः प्रजापतिः मेधामिन्द्रश्च वायुश्च मेधां धातानुदात मे स्वाहा इदं मे ब्रह्मचक्रं चोरे श्रियमस्रुतां मयि देवाः ददतु श्रियमस्रुताम् उत्तमाः पश्यते स्वाहा मेधादेवी समानाः न आगाः विश्वासी मन्त्राः समनस्यमानाः त्वया दिष्टानुगमानाः विरक्ताः ब्रह्मप्रदेन्
विदथेषु वीराः त्वया दुष्टरिषिभिर्भवति देवि त्वया ब्रह्मा गदसीरुपत्वया त्वया दुष्टचित्रम् विन्दते वशुषाणो निजस्पत्रविनो न मेधे मेधाम् इन्द्रो ददातु मेधाम् देवी सरस्वती मेधाम् मे अस्मिना वा विभावाः भक्तां पुष्करस्य वा अप्सरासु च मेधाः गन्धर्वेषु च यन्मनः देवीं मेधा सरस्वती सामां मेधासुरभिर्जितां स्वाहा आमां मेधासुरभिर्विश्वरूपा हिरण्यवर्णा जगती च रम्या ऊर्जस्वतीः कवचा पुन्दमानाः सा मां मेधा प्रतीकाम् सुसन्ताम् हरि ओम् अस्य श्रीवेदाः सूक्तम् हरि ओम् तत्सत् ॐ सदसा परिवर्तितम् प्रियमित्रस्य काम्यम् सनिमेधामयायुषम् स्वाहा यां मेधां देवगणाः उदरश्चोपासते तया मामद्यमेधयाज्ञे मेधागुणं पुरस्ताः मेधां मे वरुणो ददातु मेधात्मः प्रजापतिः मेधामिन्द्रस्य वायुश्च मेधां ददातु मे स्वाहा इदं मे ब्रह्मनिहित्रं चोहे श्रियसुताम् मयि देवाः ददतु श्रियमुत्तमाः पश्यतेः स्वाहा मेधादेवी ऋषमाणाः न आगाः स्वाती भद्राः समनस्यमानाः त्वया दुष्टानुगमानाः विरुक्तान् ब्रह्मत्वदेऽन्यथेषु वीराः त्वया दुष्टरिषिभिर्भवति देवि त्वया ब्रह्मा गदस्तीर्णत्वया त्वया दुष्टश्चित्रं विन्दते संस्थानो यशस्पत्रविनो न मेधे मेधाम् इन्द्रो ददातु मेधाम् देवी सरस्वती मेधाम् मे अश्विना विभावा भक्ताम् पुष्करस्त्रया अप्सरासु च मेधा गन्धर्वेषु च यन्मनः देवीं मेधा सरस्वती सामां मेधासुरभिर्विशतां स्वाहा आमां मेधासुरभिर्विश्वरूपा हिरण्यवर्णा जगती च रम्या ऊर्जस्वती पयसा पुण्यमाना सामां मेधा ॐ श्री सरस्वत्यै नमः हरि ओम् सहसा स्फटिमद्भुतं प्रियमिन्द्रस्य काम्यं सनिमेधामयाशिषं स्वाहा यां मेधां देवगणाः पितरश्चोपासते तया मामद्यमेधयाज्ञे मेधाविनं कुरु स्वाहा मेधां मे वरुणो ददातु मेधाग्निः प्रजापतिः मेधामिन्द्रस्य वायुश्च मेधां धाता ददातु मे स्वाहा इदं मे ब्रह्मचक्रं चोरे श्रियमश्रिताम् मयि देवाः ददतु श्रियमश्रिताम् उत्तमाः पश्यते स्वाहा मेधादेवी समानाः न आगाः विश्वासी भद्राः समनस्यमानाः त्वया दुष्टानुगमानाः विरक्तान् ब्रह्मत्वदेन् विदथेषु वीराः त्वया दुष्टरिषिभिर्भवति देवि त्वया ब्रह्मा गदसीरुपत्वया त्वया दुष्टचित्रम् विन्दते वशुषाणो निजस्पत्रविनो न मेधे मेधाम् इन्द्रो ददातु मेधाम् देवी सरस्वती मेधाम् मे अस्मिना वा विभावाः भक्तां पुष्करस्य वा अप्सरासु च मेधाः गन्धर्वेषु च यन्मनः देवीं मेधा सरस्वती सामां मेधासुरभिर्जितां स्वाहा
आमां मेधासुरभिर्विश्वरूपा वर्णवर्णा जगतीजगम्या ऊर्जस्वतीः कवचा पुन्दमानाः सा मां मेधापुत्रदेकाम् सुसन्ताम् हरि ओम् अस्य श्रीवेदाः सूक्तम् हरि ओम् तत्सत् ॐ सदसा परिवर्तितं प्रियमित्रस्य काम्यं सनिमेधामयायुषं स्वाहा यां मेधां देवगणाः पुनरश्चोपासते तया मामद्यमेधयाज्ञे मेधाविनं पुरस्ताहा मेधां मे वर्णो ददातु मेधात्मः प्रजापतिः मेधामिन्द्रस्य वायुश्च मेधां ददातु मोक्ताः इदं मे ब्रह्मनिहित्रं चोभे श्रियसुताम् मयि देवाः ददतु श्रियमुत्तमाः पश्यतेः स्वाहा मेधादेवीः निशमाणाः न आगाः स्वाची भद्राः समनस्यमानाः परादुष्टानुगमानाः निरुक्तान् ब्रह्मत्वदेव्यथेत वीराः त्वयाः दुष्करसिद्धिर्भवति देवी त्वयाः ब्रह्मा ददस्तीर्णत्वया त्वयाः दुष्कश्चित्रं विन्दते परितानो यशस्पुत्रविनो न मेधे मेधाम् इन्द्रो ददातु मेधां देवी सरस्वती मेधां मे अश्विना उभावा भक्तां पुष्करस्थया अप्सराधितमेधा गन्धर्वेषु शयन्मनः देवी मेधा सरस्वती सामां मेधासुरभिर्विहतां स्वाहा आमां मेधासुरभिर्विश्वरूपा हिरण्यवर्णा जगती च गम्या ऊर्जस्वती पयसा पुन्वमाना सामां मेधा ॐ श्रीगणेशाय नमः हरि ओम् भद्रं कर्णेभिर्दिशान्तुः ॐ नमस्ते गणपतये त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि त्वमेव केवलं कर्तासि त्वमेव केवलं भरतासि त्वमेव केवलं भरतासि त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासि त्वं साक्षादात्मासु नित्यं ऋतं वच्मि सत्यं वच्मि अवक्तं माम् अववक्तारम् अवश्रोतारम् अवदातारम् अवभातारम् अवालोचानमवशिष्यम् अवपश्चात्तात् अवपुरस्तात् अवचोत्तरात्तात् अवदक्षिणात्तात् अवचूर्ध्वात्तात् अवाधरात्तात् सर्वतो मां पाहि समन्तात् त्वं मान्मयस्त्वं चिन्मयः त्वमानन्दमयस्त्वं ब्रह्ममयः त्वं सच्चिदानन्दादितीयोषि त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि सर्वं जगदिदं तत्तो जायते सर्वं जगदिदं तत्तस्तिष्ठति सर्वं जगदिदं त्वयि लयमेष्यति सर्वं जगदिदं त्वयि प्रत्येति त्वं भूमिरापो नलो वनिलो नभः त्वं चत्वारि वाक्पदानि त्वं गुणत्रयातीतः त्वमवस्थात्रयातीतः त्वं देहत्रयातीतः त्वं कामत्रयातीतः त्वं मूलाधारस्थितोऽसि नित्यं त्वं शक्तित्रयात्मकः
त्वां योगिनो ध्यायन्तो मुक्त्यं त्वं ब्रह्मास्त्वं विष्णुस्त्वं रुद्रस्त्वम् इन्द्रस्त्वम् अग्निस्त्वं वायुस्त्वं सूर्यस्त्वं चन्द्रमास्त्वं ब्रह्मभूर्भुवः शिवरो गणादिं पूर्वमुच्चार्य वर्णादिं सदनन्तरम् अनुस्वारः परतरः अवधेन्द्रसितं तारोणरुद्धम् एतात्मनः स्वरूपम् गकारः पूर्वरूपम् अकारो मध्यमरूपम् अनुस्वारश्चान्त्यरूपम् बिन्दुरुत्तररूपम् नावः सन्धानम् संहिता संधिः शेषा गणेश विद्या गणपरिषिः निश्चित्वायत्री छन्दः श्रीमहागणपतिरवोवता ॐ गं गणपतये नमः। एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात्। एकदन्तं चतुर्हस्तं पाशमङ्कुशधारिणम् अभयं तवरदं हस्ते बुद्धाणं मोसपध्वजम् रक्तं लम्बोदरं सूप कर्णकं रक्तवाससं रक्तबन्धानुलुप्ताङ्गं रक्तपुष्पहसुपूजितं भक्तानुकम्पिनं देवं जगत्कारणमच्युतम् आविर्भूतं च शिष्यादो प्रकृतेः पुरुषात् परम् एवं ध्यायति यो नित्यं स योगी योगिनां वरः। नमो व्रातपतये नमो गणपतये नमः प्रमथपतये नमस्ते अस्तु लम्बोदरायैकदन्ताय विघ्नविनाशिने शिवसुताय श्रीवरदमूर्तये नमो नमः। एतदथर्वशीर्षय्योधीतो स ब्रह्मभूयाय कल्पते स सर्वविघ्नोः नवाद्यते स सर्वत्र सुखमोगते स पञ्चमहापापाः प्रमुच्यते चायमधीयानो दिवसकृतं पापं नाशयति रातरधीयानो रात्रिकृतं पापं नाशयति सायं प्रातः प्रयुज्यानो अपापो भवति सर्वात्मधीयानोपविघ्नो भवति धर्मात् काममोक्षं च विन्दति इदमथर्वसूतमशिष्यायमदेयम् यो यदि मोहादास्यति स पापीयां भवति सहस्राः वर्तनाद्यं यं काममधीते तं पदमेव साधयेत् अनेन गणपतिमविषिञ्चति स वाग्मीः भवति चतुर्थाः मनस्नं जपति स विद्यावान् भवति स यशोवान् भवति इत्याथर्वणवाक्यं ब्रह्माद्याचरणं विद्यात् न विभूति कदाचनेति यो दूर्वाङ्कुरोर्यजति स वैश्रवणोपमो भवति लोलासो यजति स यशोवान् भवति समेधावान् भवति यो मोदकसहस्रो भवति सवान्तिकफलमवाप्नोति यः साध्यसमुद्भिर्यजति स सर्वं लभतेः स सर्वं लभते अष्टो ब्राह्मणां तं यत्वाहयित्वा सूर्यवर्चस्वी भवति सूर्यग्रहो महानद्यां प्रतिमाः सम्बुधो वा जप्त्वा सिद्धमन्त्रो भवति महाविघ्नाः प्रमुच्यते महादोषाः प्रमुच्यते महापापाः प्रमुच्यते महापत्यवायाः प्रमुच्यते स सर्वविद्भवति स सर्वविद्भवति य एवं वेद इत्योपनिषदा अर्ह्यो भद्रं कर्णोः विरदिशान्तिः ॐ सेनावतु सोमो भुनक्तु सवीर्यं करवावहो तेजस्विनावधेतमस्तु मा विद्विषावहो ॐ भद्रं कर्णो हे चिरवाग्भवो वा भद्रं पशो मा त्वं
स्थिरैरङ्गोऽस्तु श्रुवादिंसनो विद्वसो महुदेवहुतम् जदायुः स्वस्ति न इन्द्रो विभसवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तारक्षो वरिष्ठनोमिः स्वस्ति नो बृहस्पति ददातु ॐ शान्तिः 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 श्रीगणपत्यपरमशीषं हरि ओम् तत्सत् ॐ श्रीगणेशाय नमः हरिः ओम् भद्रं कर्णेभिर्दिशान्तुः ॐ नमस्ते गणपतये त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि त्वमेव केवलं कर्तासि त्वमेव केवलं भरतासि त्वमेव केवलं भरतासि त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासि त्वं साक्षादात्मासु नित्यं ऋतं वच्मि सत्यं वच्मि अवक्तं माम् अववक्तारम् अवश्रोतारम् अवदातारम् अवभातारम् अवानोचानमवशिष्यम् अवपश्चात्तात् अवपुरस्तात् अवचोत्तरात्तात् अवदक्षिणात्तात् अवचूर्ध्वात्तात् अवाधरात्तात् सर्वतो मां पाहि पाहि समन्तात् त्वं मान्मयस्त्वं चिन्मयः त्वमानन्दमयस्त्वं ब्रह्ममयः त्वं सच्चिदानन्दादितीयोषि त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि तं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि सर्वं जगदिदं तत्तो जायते सर्वं जगदिदं तत्तस्तिष्ठति सर्वं जगदिदं त्वयि लयमेष्यति सर्वं जगदिदं त्वयि प्रत्येति त्वं भूमिरापो नलो वनिलो नभः त्वं चत्वारि वाक्पदानि त्वं गुणप्रवातीतः त्वमवस्थात्रयातीतः त्वं देहत्रयातीतः त्वं तामत्रयातीतः त्वं मूलाधारस्थितोऽसि नित्यं त्वं शक्तित्रयात्मकः त्वां योगिनो ध्यायन्त नित्यं त्वं ब्रह्मास्त्वं विष्णुस्त्वं रुद्रस्त्वम् इन्द्रस्त्वम् अग्निस्त्वं वायुस्त्वं सूर्यस्त्वं चन्द्रमास्त्वं ब्रह्मभूर्भुवः शिवरोम् गणादिं पूर्वमुच्चार्य वर्णादिं सवनं परम् अनुस्वारः परतरः अवधेन्द्रसितं तारोणरुद्धम् एतात्मनः स्वरूपम् गकारः पूर्वरूपम् अकारो मध्यमरूपम् अनुस्वारश्चान्त्यरूपम् बिन्दुरुत्तररूपम् नावः सन्धानम् संहिता सन्धिः शेषा गणेशविद्या गणपरिषिः निश्चित्वायत्री छन्दः श्रीमहागणपतिरवोवता ॐ गं गणपतये नमः एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् एकदन्तं चतुर्हस्तं पाशमङ्कुशधारिणम् अभयं तवरदं हस्ते बुद्धाणं मोसपध्वजं रक्तं लम्बोदरं सूप कर्णकं रक्तवाससं रक्तबन्धानुलुप्ताङ्गं रक्तपुष्पहसुपूजितं भक्तानुकम्पिनं देवं जगत्कारणमच्युतम् आविर्भूतं च सृष्ट्यादौ
प्रकृतेः पुरुषात् परम् एवं ध्यायते य नित्यम् स योगी योगिनां वरः। नमो व्रातपतये नमो गणपतये नमः प्रमथपतये नमस्ते अस्तु लम्बोदरायैकदन्ताय विघ्नविनाशिने शिवसुताय श्रीवरदमूर्तये नमो नमः। एतदथर्वशीर्षय्योधीतो स ब्रह्मभूयाय कल्पते स सर्वविघ्नोः नवाद्यते स सर्वत्र सुखमोदते स पञ्चमहापापाः प्रमुच्यते चायमधीयानो दिवसकृतं पापं नाशयति रातरधीयानो रात्रिकृतं पापं नाशयति सायं प्रातः प्रयुज्यानो अपापो भवति सर्वात्मामधीयानो पवित्रो भवति धर्मार्थकाममोक्षं च विन्दति इदमथर्वशीर्षमशिष्यायमधेयम् यो यदि मोहादाश्यति स पापीयां भवति सहस्राः वर्तनाद्यं यं काममधीते तं पदमेव साधयेत् अनेन गणपतिमविषिञ्चति स वाग्मीः भवति चतुर्थाः मनस्नं जपति स विद्यावान् भवति स यशोवान् भवति इत्याथर्वणवाक्यं ब्रह्माद्याचरणं विद्याप्नौभूति कदाचनेति यो दूर्वाङ्कुरैर्यजति स वैश्रवणोपमोः भवति लोलासो यजति स यशोवान् भवति स मेधावान् भवति यो मोदकसहस्रो भवति स वाञ्छितफलमवाप्नोति यः साध्यसमुद्भिर्यजति स सर्वं लभतेः स सर्वं लभते अष्टो ब्राह्मणां संयत्वाहयित्वा सूर्यवर्चस्वी भवति सूर्यग्रहो महानद्यां प्रतिमाः सम्बुधो वा जप्त्वा सिद्धमन्त्रो भवति महाविघ्नाः प्रमुच्यते महादोषाः प्रमुच्यते महापापाः प्रमुच्यते महाप्रत्यवायाः प्रमुच्यते स सर्वविद्भवति स सर्वविद्भवति य एवं वेद इत्योपनिषदा अर्ह्योः भद्रं कर्णोः विदिशान्तिः ॐ सेनावतु सोमो भुनक्तु सवीर्यं करवावहो तेजस्विनावधूतमस्तु मा विद्विषावहो ॐ भद्रं कर्णो चिरवाग्भवो वा भद्रं पशूनाथर्वविप्राः शिरैरं योस्तुष्टुवादिंसनो विद्वसो महुदेवहितं जदायुः स्वस्तिन इन्द्रो विभसवाः स्वस्तिनः पूषा विश्ववेदाः स्वस्तिनस्तारक्षो वरिष्ठनोभिः स्वस्तिनो बृहस्पतिर्दधातु ॐ शान्तिः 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 श्रीगणपत्यपरमशीर्षं हरि ओम् तत्सत् ओम विष्णुर्विष्णुर्विष्णुः श्रीमद्भगवतो महापुरुषस्य अष्टौराज्ञया पर्वत्मानस्य अद्य श्रीब्राह्मणो हि द्वितीये प्रारम्भे श्रीश्वेतवाराः कल्पे वैवस्वतमन्वन्तरे अष्टाविंशतितमे कलियुगे कलिप्रथमचरणे जम्बूद्वीपे भरतखण्डे भारतवर्षे आर्यावर्तैकदेशे उत्तराखण्डप्रदेशे समोलीयन्पद अन्तर्गते मन्नारायणपर्वतमध्ये स्थिते पञ्चशिलायोर्मध्ये सरस्वती नदी तटे शुद्धोबद्रिकाश्रम नामकस्य पुण्यक्षेत्रे महारा नामकस्य पुण्यग्रामे सरस्वती मंदिर नामकस्य पुण्यस्थाने सरस्वती मंदिर नामकस्य पुण्यस्थाने सिद्धार्थी नामकस्य देहसंवत्सरे दक्षिणायने नवो वत्सायत मासानां मासोत्तमे मासे आषाढ़ मासे शुभेशि शुक्लपक्षे अद्य पूर्णिमायां महापूर्णिमाशुद्धितो योगी विष्णुभद्र शुभ करणे मम समस्य अनेक नाम मीजमानस्य अनेक गोत्राणि अनेक नाम मीजमानस्य अहं कश्यपगोत्रस्य ब्राह्मणोत्पन्नोऽहम् आध्यानीनां नोऽहम् अहं मम सहपाठी
पंडिना सह मम गोत्रस्य उपाधिकस्य नाम्ना शुभं करोतु कल्याणम् आरोग्यं सुखसम्पदां दुःखदारिद्र्यविनाशाय व्याधिकष्टाविनाशाय दीपकोटनमस्ते अमरहरजिज्ञान्ते गन्धाक्षरपत्रस्तानि समर्पयामि। या कुन्देन्दुसारहारधवला या सुप्रभा सावितां या वीणावरदण्डमण्डितकरां या पद्मासनां या ब्रह्मचतुर्शङ्करप्रभुः देवै सदा वन्दितां सा मां पातु सरस्वती भगवतीं शेषजाड्याम् ॐ नमन्त्रं यन्त्रं तदपि च न जाने स्तुतिमहो न चाह्वानं ध्यानं तदपि च न जाने स्तुतिकथा न जाने मुद्रा तदपि च न जाने विलपनं परं जाने माता परमुशरणं क्लेशहरणं विधेराज्ञानेन प्रवीणा वीरावेण लसतया विधेया सत्याप्ता तव चरणयोर्याच्युतिरभूत् तदेतच्छन्तव्यं जननि सकलो धारिणि शिवे पुत्रो जायेत क्वचिदपि कुमाता न भवति पृथिव्यां पुत्रास्ते जननि सन्ति सरलः परं तेषां मध्ये विरलपरलोहं तव सुतः मदीयोऽयं त्यागः समुचितमिदं नो तव शिवे पुत्रो जायेत क्वचिदपि कुमाता न भवति जगन्मातर्मातस्तव चरणसेवा नवचिता नवादत्तं देवी द्रवीणमपि भूयस्तव मया तथापि तं स्नेहं मयि निरुपमं यत्र कुरुते पुत्रो जायेत क्वचिदपि कुमाता न भवति परित्यक्ता देवा विविधा सेवा कुलतया पञ्चाशीते राधिकामपनीते तुवयति इदानीं चेन्मातस्तववति कृपाना विभविता लम्बो दरजननिकं यामि शरणं पाको जौपाको भवति मधुपाको पमगिरः निरातङ्को विहरति चिरं को टीकानपः तवापरे विशति मधुवाणे फलमिदं जनको जानीते जानमिदं
जपनीयं जपविधो चिताभस्मालेको गरलमसनं दीपतवरु जटाधारी कंठे भुजगपतिहारी पशुपति पारी भूषो भगति जगदीशो पदवी भवानी त्वत्पाणि ग्रहण परिपाटी फलमिदं नमोक्षसाकाञ्चा भवविभवाञ्चा पीतनमे नवीज्ञानापेक्षा शशिमुखी सुखे चापि न पुनः अतस्तान्तं याचे जननी जननं यातु मम वे मृगानि रुद्राणि शिव शिव भवा बीजापतः नाराजिता सिद्धिनाः गृहोपचारे इंद्राक्षितनपर नवृतं वचोभिः श्यामे त्वमेव यदि किञ्चन मयि अनाथे दस्ते कृपामृतमं अपरं तदेव आपास्तमग्ना स्मरणं त्वदीयं करोमि करुणाडवेसि वैताक्षखन्तं भावयेता क्रीडादृशार्था जगदम्ब मंत्राख्यं परिपूर्णा करुणा चिन्मयी अपराध परंपरा परम नहीं माता संपेहितं वत्स महापातकी नास्ति हि पापाग्नि तत्समान हि एवं ज्ञात्वा महादेवी दायुगंधका गुरु करभूर गौरम करुणावतारम संसारसारम जगदीपारम सदा वसंतं विजयारविंदे भवं भवानी सहितं नमामि गोपानशेषानपहन्ति तुष्टारुष्टादुकामान् सकलानभीष्टान् रामाहितारां न विपन्नराणां रामाहिताय श्रेतां प्रयान्ति एतत्कृतं भवाद्या धर्मद्विषां देवी महापुराणां रूपैरनेकैव बहुधा प्रमूर्तिं त्रिक्ताम्बिके चात्र करोति कार्या विद्यासु शास्त्रेषु विवेकद्वीपे स्वाद्येषु वाक्ये सुजगाभिगन्या ममत्ववर्तेति महान्धकारे विभ्रामयत्ते जति वंशमो मृगवं वहे गजननं शुभभवेरवं सर्वगणविसर्वात्मकप्रजासनि पशुसनि लोकसन्न्यवयसनि अग्निः प्रभां बहुलां मे करोत्पन्नं पयोरेक्मो अस्माभुवत्ताम् अर्हर जिज्ञान्ते आत्मीयं जलं समर्पयामि वं पूज्येन यमवजन्तमेवास्तानि धर्माणि प्रथमान्या पन्नाते अनाकं महिमानः सन्तपूर्वेः स्वाद्याः सन्ति देवाः ॐ राजाधिराजाय प्रसीयताहिने नमो भगवन्ते श्रवणाय कूर्महे शमे कामान् कामकामाय वह्यं कामेश्वरो वै श्रवणो जातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः। ओम विश्वतश्चक्षुरुत विश्वतो मुखो विश्वतो बाहुरुत विश्वतस्मात् साम्बाहुभ्यां तमहि सम्पदत्रे ज्यावा भूमिगणयन्तदेव एकः। ओम एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात्। ओम कात्यायनी च विद्महे कन्याकुमारी च धीमहि तन्नो दुर्गे प्रचोदयात्। ओम वज्रनरसिंहाय विद्महे वज्रनखाय धीमहि तन्नो नरसिंहः प्रचोदयात्। ओम प्रचण्डरूपाय विद्महे शिवांसाय च धीमहि तन्नो भैरवः प्रचोदयात्। ओम नंदिनीष्टाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमन्तः प्रचोदयात्। ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात्। ओम महालक्ष्मीश्च विद्महे विष्णुपत्नीश्च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्। ओम सरस्वत्याश्च विद्महे वीणाधारिण्याय च धीमहि तन्नो सरस्वती प्रचोदयात्। ओम ज्ञानरूपाय विद्महे ज्ञानदाताय धीमहि
तन्नो गुरुदेवः प्रचोदयात्। ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। सेवन्ति पावकुलचम्बकपाटलाब्जे पुन्नागजाति कवनीयरसाल पुष्पे बिल्वप्रवाह तुलसी जलमाञ्जरीभिः तां पूजयामि जगदीश्वर मे प्रसीद। तां पूजयामि शिवशङ्कर मे प्रसीद। तां पूजयामि मा जगदम्बा मे प्रसीद। नानासुगन्धपुष्पाणि यथा कालोद्भवानि च पुष्पाञ्जलिमयादित्ता गृहाणां परमेश्वरी मन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि। ओं भूदेवी जगतमभ्यो नमो नमः। सांगाय नमः सपरिवाराय नमः श्रीमन्लक्ष्मी नारायणाय नमः श्री सरस्वतीदेव्यै नमः श्री मंगलादेव्यै नमः। ओम इष्टदेवताभ्यो नमः कुलदेवताभ्यो नमः ग्रामदेवताभ्यो नमः स्थानदेवताभ्यो नमः सिंहाय नमः भैरवाय नमः गौडाय नमः उद्धवाय नमः घंटाकर्णाय नमो नमः। सर्वेभ्यो नमः सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः। विघ्नमस्तु। ओम तं चक्राय नमः आसन देवताभ्यो नमो नमः। बोलो वेद माता गौ श्री मैया की जय। सरस्वती माता की जय। गुरुदेव महाराज की जय। ओम मंत्रार्धा सकला संतो पूर्णा संत मनोरथ शत्रुनाम बुद्धिनाशस्तु मित्राणाम विनयस्तवः। आप सभी का जो पूजा कार्य है संपूर्ण हो चुका है। हम सभी मां सरस्वती से मंगल कामना करेंगे। आप और आपके कुल में जो जने लोग हैं उन सभी पर माँ की विशेष रूप से कृपा होगी तथा हम सभी को अपना कृपा आशीर्वाद प्राप्त हो। आपको व्यापारों में आपकी वृद्धि दे। आपके अगर आप स्टूडेंट हो तो आपको विद्या के क्षेत्र में आपको वृद्धि दे। आपके हर क्षेत्र में माता आपके साथ रहे। हरि ओम नमो नारायण।